बर्तमान बड़ खबर पाणीपाग को नहीं बड़ सूचना नुआ अपडेट फेब्रुआरी सरीनी ततला कड़ई रे भाजीलानी सारा ओडिशा भुवनेश्वर सबुठारु उत्तप्त सहर मार्च रहिब प्रबल खरा आउ सेपटे उग्र रूप नेला बात्या फ्रेडी आहुरी भयंकर हेब वर्षा पवन सह भूस्खलन संभावना। हेलो फ्रेंड्स मु सत्य आपन देखुचंती आजिर ताजा खबर तेबे याकु नै संपूर्ण डिटेल्स इन्फॉर्मेशन जानिबा ता पूर्वरु वीडियो को लाइक करंतु जदि पारुछंती आपनकर संग साथी मानको वीडियो को शेयर करनियतु जदि फ्रेंड्स आपन माने हमर ए चैनल ले नुवा ही वीडियो देखुचंती पूर्वरु केबे भी सब्सक्राइब करनाती तेबे निहाती चैनल को सब्सक्राइब करे सहित पाखरे आस्तुबा बेल आइकन को बजे रखतांतु। तेबे ओडिसा रे आरंभ हला तातीर राजनीति गत 2 दिन हेबो भुवनेश्वर तापमात्रा नाली आखि देखालानी गतकाली राजधानी पारा 38 डिग्री रे पहुंची वायुमंडल में आर्द्रता कम जोगु खरा अत्यंत टाण थिला एणिकी क्रमागत भाव राजधानी और राज्यर तापमात्रा बढ़ी चलिबो और मार्च पहिलारु भीषण गरम आरंभ होइजिबो आकाशरु हेबो निया वर्षा तेबे शहरीकरण और आर्द्र भूमिर अभाव भुवनेश्वर पई काळ हेबो एथर ग्रीष्म प्रभाव राजधानीवासी को कलबल करियो बोली पाणीपाग विज्ञानी माने कहिबा सह चिंता प्रकट कलेनी अपरपक्षे 37.1 डिग्री सह अनुकूल तालिकार द्वितीय रही बेले राज्यर अधिकांश स्थान तापमात्रा 36 रु 37 डिग्री अतिक्रम करिछि। पाणीपाग विभाग तथ्य कहूछि फेब्रुआरी एभली दिन तापमात्रा स्वाभाविक तेबे 2016 मसीहा फेब्रुआरी 21 तारिख में भुवनेश्वर सर्वोच्च दिन तापमात्रा 40 डिग्री टपी 40.9 डिग्री रेकर्ड होइथिला। सेहिभली फेब्रुआरी 27 तारिख सर्वोच्च तापमात्रा 40.7 डिग्री रेकर्ड होइथिला। 2019 फेब्रुआरी 23 तारिख में मध्य दिन तापमात्रा 39.4 डिग्री रेकर्ड होइथिला। एणु फेब्रुआरी एभली तापमात्रा किछि नुआ कथा नुहे। फेब्रुआरी मासर राजधानी भुवनेश्वर सर्वकालीन रेकर्ड होउछि 42.7 डिग्री जहाँकि 1963 फेब्रुआरी 23 तारिख में रेकर्ड होइथिला। सेपटे पाणीपाग विशेषज्ञ उमाशंकर दास आकलन करुछंती ग्रीष्म आरंभ होइनी हेले भुवनेश्वर एबेठु राज्यर उत्तप्त सहर पालटि गलानी यार आखपाख अंचल को लक्ष्य कले एबेठु यह एक उष्म द्वीप भाव मुंड टेकिलानी तेबे राज्य में शीत कमिथिले भी उपकूलर किछि स्थान में घन कुहुड़ी होई पारे पश्चिमा पवन जारी रहिबो। 26 तारिख पर गुजरात विदर्भ मध्यप्रदेश और छत्तीसगढ़ में तापमात्रा बढ़िबो यार प्रभाव में ओडिशा रे मध्य गरम क्रमशः बढ़िबो मार्च आरंभरू गरम अनुभूत हेबो। उत्तर अभ्यंतर में फेब्रुआरी 25 पर्यंत दक्षिण अभ्यंतर में 27 तारिख पर्यंत और उपकूल में मास शेष पर्यंत सर्वाधिक तापमात्रा प्रायतः अपरिवर्तित रहिबो। फेब्रुआरी 28 तारिख मार्च 2 तारिख भितर सर्वाधिक तापमात्रा 2 रु 3 डिग्री बढ़िबार संभव रही। आउ सेपटे उग्र रूप नेउछि बात्या फ्रेडी करिपारे बहु क्षयक्षति माडास्का को हिट करिबा भयंकर बात्या फ्रेडी कैटेगरी 4 झड़ रूप नहीं स्थलभाग छुईब लैंडफॉल पूर्व पवन वेग 140 रु 150 किलोमीटर रु अधिक आशंका करा जाउछि। 2 सप्ताह तले इंडोनेशिया निकट में सामुद्रिक झड़ फ्रेडी सृष्टि होइथिला तेबे फेब्रुआरी 6 तारिख में इंडोनेशिया निकट में सृष्टि होइथिला फ्रेडी 14 दिन भितर भारतर महासागर में 4000 माइल अतिक्रम करिछि एही बात्या। इंटरनेशनल स्पेस स्टेशन रु फ्रेडी झड़र आखि कैद होइछि। भारत महासागर ऊपर दे गति करबा समय एही बात्यार चित्र कैद होइछि अति भयंकर दृश्य एबे माडास्का मुहा होइछि बात्या उग्र रूप धरी आगकू बढ़ुछि। बात्या फ्रेडी प्रभाव में वर्षा बन्या सांगकू भूस्खलन आशंका रही बड़ बड़ जुआर उपकूल आड़ को प्रभावित करिपारे।